लागी लागी सब कवे, अरे लागी बुरी बलाय, लागी वो नर जाणिए, तो आर पार हो जाय। वाह, वाह। ओ लगी चोट काळजा करके, लगी चोट काळजा करके, लगनी का मार्ग और है। लगी चोट काळजा करके, लगनी का मार्ग और है, लगी चोट काळजा करके। हाँ, एक समा में भूप भरतरी जंगळ किया पियाणा। एक समा में भूप भरतरी जंगळ किया पियाणा। सिर का सेला सांध के मृगी राजकुमार गिराणा। इतनी देर से कजली बन से गोरख जी का हो गया आना। इतनी देर से कजली बन से गोरख जी का हो गया आना। मरिया मिरग जिंदा करो रे नहीं, धर द्यो भगवा बाना। मरिया मिरग जिंदा करया जी, मरिया मिरग। ओ भया पकड़ परकस्या करके, हे लगनी का मार्ग और है, लगी चोट काळजा करके। लगनी का मार्ग और है, लगी चोट काळजा करके। करके हे जी। भगत और भगवान की जय हो। केवे लागी लागी सब केवे। हाँ। ए लागी बुरी बलाय। बलाय। लागी वो नर जाणिए तो ज्यारे आर पार हो जाए। या, या। केवे लगनी का मार्ग और, लगी चोट काळजा करके। जय हो। भगवान रा राम री हाँ। पेछाण पड़ी, जखा नहीं पड़ी। वाह, वाह। एक समा में भूप भरतरी जंगळ किया पियाणा। या। सिर का सेला सांध के मृग राजकुमार गिराणा। राजा भरतरी जी है ने जका जंगल में गया तो 150 मिर्गियां रे मायने एक मिर्ग हो जिने खत्म कर दियो। ए बाबा। मृग राजकुमार गिराणा, इतनी देर से कजली बन से गोरख जी का हो गया आना। आना। मरिया मिर्ग जिंदा करो, नहीं धर द्यो भगवा बाना। जय हो। राजा भरतरी जी गोरखनाथ जी महाराज ने केवे, केवे थारी भक्ति में इतनी सत्ता है, हाँ। तो मैं तो खत्म कर दियो, तू जिंदो कर दे, वाह, वाह। तो थारो चेलो बण जाऊं। हाँ। मरिया मिर्ग जिंदा करया, भया पकड़ परीक्षा करके, जय हो। लगनी का तो मार्ग और, लगी चोट काळजा करके। ए बात। तो गोरखनाथ जी महाराज अमी को छांटो दियो। हाँ। झूलणा मूं भभूति की चिमटी भर और बीं मिर्गा के ऊपर डारी, तो मिर्गो सरजीवित हो जावे। राजा भरतरी जी ने ज्ञान होगो। हाँ। के धन दौलत माल खजाना, हाथी घोड़ा, नौकर चाकर, दासियां, महल माळिया सभी है। हाँ। पण मरियोड़ा ने जिंदो करवाळी वस्तु। ए बाबा। जो तो ई महाराज कने ही है। हाँ। और ईको चेलो बणिया बिना प्राप्त होवे कोनी। कोनी। तो और कुण के भगवान रा नाम रो पेछाण पड़ी। हाँ। गोपीचंद जोगी होय गया, धर लिया भगवा बाना। गोपीचंद राजाई होवता जाणे, धर लिया भगवा बाना। गुरु की आज्ञा मान के घर घर में अलख जगाना। आए गुरु की आज्ञा मान के भाई घर घर अलख जगाना। ओ शोर मच्यो रणवास में, देख्या नहीं पाछा फिर के। आए शोर मच्यो रणवास में, नहीं देख्या पाछा मुड़ के। लगनी का मारग और है लगी चोट काळजा करके। लगनी का मारग और ये लगी चोट काळजा करके। ओ लगी चोट काळजा करके, लगी चोट काळजा करके। आए लगी चोट काळजा करके, लगी चोट काळजा करके। लगनी का मारग और है लगी चोट काळजा करके। लगनी का मारग और ये लगी चोट काळजा। ए बताओ। बोलो भगत और भगवान की जय हो। गोपीचंद जोगी हो गया, धर लिया भगवा बाना। बाना। गुरु की आज्ञा मान के घर घर में अलख जगाना। अरे, अरे। शोर मच्यो रणवास में, देख्या नहीं पाछा फिर के। वाह, वाह। लगनी का तो मारग और लगी चोट काळजा करके। एक बुलक बखारा को बादशाह हो। अच्छा। बींका बारा रे मायने और संत महापुरुष कांई लिखे। हाँ। वाह भाई। जियो, जियो। हाँ, एक समय सुल्तान बादशाह दासी के चाबुक मारा। एक समय सुल्तान बादशाह दासी के चाबुक मारा। दासी की निश्चित मान के तज दिया बुलक बखारा। दासी की निश्चित मान के तज दिया मुल्क बखारा। पैरों में मोचड़ पेरता, मोचड़ का नहीं है ठिकाना। ठिकाणा। पैरों में मोचड़े पेरता, मोचड़ का नहीं ठिकाणा। आ खटरस भोजन जीमता, भोजन का नहीं ठिकाणा। खटरस भोजन जीमता, भोजन का नहीं ठिकाणा। फूलों की सेज में पोढ़ता रे पण कंकर नाय बुआरा। फूलों की सेज में पोढ़ता, कंकर नहीं बुआरा। ओ लूखा सूखा खाया है, खाया नहीं ओजर भर के। ए लूखा सूखा खाया है, खाया नहीं पेट भर के। लखनी का मार्ग और है, लगी चोट कालजा करके। लखनी का मार्ग और है, लगी चोट कालजा करके। बोलो भगत और भगवान की जय हो। एक समा सुल्तान बादशाह दासी के चाबुक मारा। वाह वाह। बादशाह की सेज ही। हाँ। बी के ऊपर बादशाह सेल पर चले जावे। ए वाह वाह। पाछे से हाँ। दासी बठे 2 मिनट बैठ जावे। ए अच्छा। तो बी सेज, फूलां की सेज ही। हाँ। तो सोराई में नींद आ जाया करे। ए बढ़िया। तो दासी ने नींद आ जावे। हाँ। बादशाह ज्यूं ही वापिस आयो। ए वाह वाह। घोड़ां आळो ताजणो ले। हाँ। ओ दासी के चाबुक मार दी दो तीन। ए वाह वाह। एक समय सुल्तान बादशाह दासी के चाबुक मारा। वाह वाह, वाह वाह। दासी की निश्चित मान के तज दिया बुलक बकारा। जय हो। ज्यूं ही बा दासी उठी। हाँ। उठी, ज्यूं ही लागे ज्यूं ही हंसे। ए वाह वाह। फेर बादशाह फेर ठोके तो फेर हंसे। या, या। बादशाह आखिर पूछ्यो, दासी। हाँ। बरोबरियो हुवे। हाँ। वापिस देवे। अरे, अरे। बरोबरियो नहीं हुवे। हाँ। तो लागे जद रोवे। ए, रोवे भाई। लेकिन थारो ज्ञान समझ में आयो कोनी, तू हंसे क्यों? हाँ। दासी कह्यो, बादशाह साहब, हाँ। म्हारो ज्ञान समझ में आवे भी कोनी। या, या। और मने थाने उवाणू भी कोनी। जय हो। वो तो म्हारो ही विचार है। वाह, वाह। बादशाह के नहीं, जल्दी बता। हाँ। के नहीं, मने तो यो ही विचार आयो है कि मैं 2, 4, 5 मिनट, 10 मिनट, 20 मिनट, हाँ। आखिर इतनी सोई हूँ। जाओ। इस सेज पर इतनी सोबा हूँ, म्हारे इतना कोल्डा लाग्या है। हाँ। तो भगवान जाणे थांके कताक लागी। ए, वाह, वाह। थे तो पूरी जिंदगी बिता दी बादशाह साहब। या। क्यों? बड़ा हूँ बड़ा तो है ही धरती पर। जाओ। इतनी बात सुणता ही बुलक बकारा को बादशाह हो। हाँ। जिण टेम ही राजपाट छोड़ देवे। वाह, वाह। खटरस भोजन जीमता, भोजन का नहीं ठिकाणा। अरे, अरे। पैरों में मोचड़ पेरता, मोचड़ का नहीं ठिकाणा। जाओ। फूलों की सेज में पोढ़ता। हाँ। पण कंकर नाय बुआरा साधु संत हुवे। हाँ। जकां के कठे फूलां की सेजां पड़ी है। जाओ। कांकरा में पोढ़णो पड़े। जाओ। लूखा सूखा खाया है, खाया नहीं ओजर भर के। जाओ। लगनी का मारग ही और है, लगी चोट काळजा करके। जाओ। वाह भाई। हाँ, एक समा भाई बाजिंदा ने ऊंट करी सवारी। एक समा बाजिंदा ने तो ऊंट की करी सवारी। अरे मुआ ऊंट को देख के सब लोग कवे है मुआ। हाँ, मुआ ऊंट को देख के सब लोग हुए मुआ। लोगों की बातां सुनते रे बाजिंदा कई अचरज हुआ। लोगों की बातां सुन के भाई। आने वाला चला गया, कहाँ गया सैलानी सुआ। आने वाला चला गया भाई सैलानी सुआ। अरे दादू केवे कोई बिरला पूगे, ए हुआ आसरे हरि के। लगनी का मार्ग और है, लगी चोट कालजा करके। लगनी का मार्ग और है भाई, लगी चोट करके। ए बात। बने रहो। भगत और भगवान की जय हो। एक समय में बाजिंदा ने ऊंट करी असवारी। असवारी। थोड़ी देर में चलता चलता ऊंट हुआ है मुआ। मुआ। एक बाजिंदा ने ज्ञान होगो। अच्छा। ऊंट पर बैठो जा रियो। वाह, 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 वाह। बी बाजिंदा की कदे मौत कोनी देखियोड़ी। अच्छा। भाई मरबो कांई चीज हुए। ए वाह, वाह। थोड़ी देर में चलता चलता ऊंट हुआ मुआ। मुआ। अब कांई के वो ऊंट खत्म हो गयो। ए वाह, वाह। रस्ता रे मांई। तो खत्म होता ही वो तो बैठ गयो। ए गोडे डाल ली वो। मुआ ऊंट को देख के सब लोग कवे मुआ। मुआ। वो बैठ्यो ही रियो। बैठ्यो ही रियो, लोगों देखता ही कयो रे बाजिंदा। हाँ। क्यों बैठ्यो है? ए बाबा। वो बाजिंदो के क्यों कांई बैठ्यो हूँ, म्हारो ऊंट है जद बैठ्यो हूँ। ए बाबा। तो के थारो तो है। हाँ। लेकिन वो तो अब खत्म हो गयो। ए बाबा। बाजिंदो केवे खत्म कांई हुए भाई? हाँ। लोगों की बातां सुनते बाजिंदा के इचरज हुआ। या। नकसक तो बिगड़ा नहीं, कैसे होगा मुआ? मुआ। के मर गयो कांई चीज? वाह, वाह। ईका चार भी पग है। हाँ। पूंछ बतो ही है। ए वाह, वाह। आंख्या, मुंडो। हाँ, नाक। माथो बतो ही है। या। मरगो कांई चीज? ए वाह, वाह। आने वाला चला गया, कहाँ गया सैलानी सुआ? सुआ। अरे क्यों भाई? जो चाल वाली वस्तु ही, ए वाह, वाह। वो ही ऊंट को खत्म हो गयो अब। ए एक्सपायर होगी बा। तो कयो मतलब कांई है, कोई खेजड़ी का डाला पर बैठ जा, हाँ। भले ही ऊंट पर बैठ जा। वाह, वाह। अगर बा खेजड़ी चाले, हाँ, तो थारो ऊंट चाले। हाँ, जा चाले। हैं? जा, जा। बाजिंदा ने ज्ञान होगो। वाह, वाह। कयो जद तो फेर मामा इतनी देर लागी। हाँ, आई लागी भाई। कयो बिल्कुल अत्ती लागी। या। दादू कवे कोई बिरला पूगे, हुया आसरे हरि के। अरे, अरे। लगनी का मार्ग और, लगी चोट कालजा करके। वाह, वाह। बोलो भगत और भगवान।